नमस्कार, हम भोला बिहारी रउआ सबके चरण स्पर्श। अभी आइले दिने हमनी के देखत एजा कि सरकार में नीतीश कुमार के तनी स्वास्थ्य अच्छा नहीं रहल। अब तो ये बड़ी चिंता के बात हो गई बा। ये पहलहू चिंता के बात रहे, जब सरकार में बीजेपी अलग रहे तो बार बार ये प्रश्न उठावल गई रहे कि सरकार में नीति के का दिक्कत हुए। बट अभी वो सब चीज भुला गई बन जा। ये तो दिक्कत बहुए। अब हमनी के बिहार के नागरिक हो के खातिर हमनी के एगो सवाल बनत हुए, और उस सवाल हम भोला बिहारी पूछल चाहती सरकार से कि बताई नीतीश कुमार के स्वास्थ्य के हालात कैसन बहुए, का बहुए, का दिक्कत बा। हमनी के जनता के पूरा अधिकार बा कि हमनी के जाने के कि मुख्यमंत्री के स्वास्थ्य में बदलाव में आइल बा कि ना। पर ये दिक्कतें बहुए।